अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आवां अली हसन अब्बासी जेकर मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा ऐं जेकर मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे सिंध जो देवमालाई किरदारु सिराज, मुरतब ताज जोयो, छपाईंदड़ सिंधी अदबी बोर्ड जाम शोरो सिंध, छापो पहिरियों साल 2013 ईस्वी। रावल रहे न रात जेॾियूं, ज़ुराब हैदर। फ़नकार या आर्टिस्ट लाइ सच ऐं वाबस्तगी उहो अंसर आहे जेको खेसि सदा हयात बणाए थो। त ईअं चवंदुसि त फ़नकार या आर्टिस्ट नालो ई वाबस्तगीअ जो आहे, जेका सच खां सवाइ कंहिं सां बि जुड़ी न सघंदी आहे। जेके माण्हू सच सां जुड़ियल हूंदा आहिनि ऐं सच जन माण्हुनि सां जुड़ियल हूंदो आहे, अहिड़नि माण्हुनि खे सिराज चइबो आहे। जेतोणीकि सिंधी लुग़त में सिराज जी माना ॾीओ या चराग ॿुधाई वई आहे, पर उर्दू लुग़त सिराज खे सूरज या रोशनीअ जी वज़ाहत सां पेश करे थी। सिराज लक अॼु असां सभिनी जे विच में नाहे रहियो। हिकु लम्हे लाइ दिलि अफ़सुरदा थियो वञे, जंहिं राति वॻड़े में सिराज बिना मोकिलाइण जे असां खां रुख़्सत थी हलियो, उन राति लाइ लतीफ़ सरकार जूं ही सिटूं मन में लहियो अचनि त रावल रहे न राति जेॾियूं, मुंहिंजो रावल रहे न राति। छंछरु राति आधीअ वेले सिराज जॾहिं बिना मोकिलाए हक़ वारी उॾाम कई त उहा ख़बर शायदि निंड सुतल सिंध जी जनता खे कान हुई। भला ईअं बि को अवेली वञिबो आहे छा? इहा मयार बि सिराज खे ॾेई नथी सघिजे जो हू महबूब माण्हू हो, पर संदसि उन बिना मोकिलाणीअ वारी रुख़सतीअ जे परूड़ संदसि महबूबा कहाणीअ खे ज़रूरु पइजी वई हुई। उहो शायदि मुंहिंजो गुमान हुजे या वरी सच हुजे, छो त आउं अक्सर राति जो देरि ताईं ख़ासि करे ॿिए ॾींहुं मोकल वारी राति सुंझंदे ताईं लिखंदो पढ़ंदो आहियां। कॾहिं लफ़्ज़नि ऐं जुमिलनि जा रथ ॻोल्हींदो आहियां त कॾहिं वरी कहाणीअ जा ओसीअड़ा कंदो आहियां। अक्सर मुंहिंजे जाग में किथां न किथां कहाणी लियो पाए ज़रूरु वेंदी आहे, पर हीअ राति अजीब हुई जो कहाणी सुॾ कंदे मुंहिंजे ख़्याल मां गुज़रंदी वई। कहाणी जंहिंखे मूं भांत भांत जे रूपनि में ॾिठो आहे, उनजो उहो रूप अॻु में कॾहिं बि कोन ॾिठो। ईअं पियो लॻो त ॼण कहाणी सूह में हुई। खेसि शाह लतीफ़ जे रागी फ़क़ीरनि वारी कारी पोशाक ओढियल हुई ऐं हूअ तुमराणी लहजे में कुझु सुॾ कंदी हली वई। हिकु कहाणीकार आहियां ऐं कहाणीअ जो अज़ली प्याग ऐं चाहींदड़ आहियां। मूं कहाणीअ खे ईअं अॻु में कॾहिं कोन ॾिठो हो जीअं उहा छंछरु राति 2 फ़रवरीअ ते हुई। मूंखे सवें वहम गुमान वेड़े विया हुआ, जंहिं करे मूं वेड़े सुम्ही रहियो हुउसि। राति जो चोथों ऐं आख़िरी पर जेतोणीकि आख़िरी पसान में हो, मुंहिंजी अखि खुली हुई त ॾींहं जो ॿियो पहर गुज़रण वारो हो। पोइ बि अलाए छो राति जो आख़िरी पर मुंहिंजे असाबनि ते छायल रहियो। कहाणीअ जे अहिड़ी उदास रूप में ॿुझारत मुंहिंजी सम्झ खां ॿाहिरि हुई। हा, पर एतिरो सो ज़रूरु इदराक हो त हिकु ॾींहुं अॻु में सिराज तबियत जे नासाज़ीअ सबबि इस्पताल में दाख़िल थियो आहे। शायदि मुंहिंजे लाशऊर मुंहिंजे रूह में उहा छिक आहे, जंहिं करे मूं कहाणीअ खे उदास ऐं सोगवार महसूसु कयो आहे या सचुपचु ॾिठो आहे। ॿिए में जॾहिं मोबाइल खणी निहारियमि त मुंहिंजूं अखियूं ॼण त आगमिजी वियूं। मोबाइल फ़ोन जी मुख़्तसिर स्क्रीन तां नज़रूं वञी टीवी स्क्रीन ते रसियूं ऐं पोइ कन पेरनि ताईं अखियूं छुलकंदियूं रहियूं। सिराज वियो हलियो। न ईअं कीअं थो थी सघे? हू बिना मोकिलाए कीअं कंदो भला? ॿिए में दिलि गवाही ॾिनी, न सिराज केॾांहुं बि कोन्हे वियो। सिराज हिते ई आहे। पड़ाॾो सोई सॾ जे सॾनि पड़ाॾनि में हू हींअर बि ललकारे रहियो आहे। हू हाणे बि अरगुनी ऐं तुरखानी टोलनि खे हकलूं करे रहियो आहे, अहिड़ियूं ज़िंदा ऐं वाज़िह हकलूं जो ईंदड़ केतिरनि सदियुनि ताईं पठाणी टोला सिराज जे हकलुनि खां टहंदा रहंदा। ख़बर न आहे हीअ कहिड़ी कैफ़ियत हुई जंहिंमें मूं वटि माण ऐं मापा काहे पिया ऐं अखियुनि आॾो हिकु तस्वराती ताराज़ी अची वई, जंहिंजे हिकु पुड़ में भॻवान एस गदावाणीअ जो जग मशहूरु किताबु रिटर्न ऑफ आरिनस नज़र अचणु लॻो त ॿिए पुड़ में पड़ाॾो सोई सॾ वज़न सां झूलणु लॻो।
अफ़सानवी तारीख़ जो हिकु कमाल जेको सिराज पंहिंजी लिखणीअ में कयो, उनखे सोचियां थो त कहिड़ो नाव ॾियां, उनखे तबलीग कोठियां या प्रचार चवां। हिकु पढ़ाॾो सोई सॾु हो जंहिं सिंधी माण्हुनि खे तारीख़ उत्साह जे पढ़ाॾनि में गूंजाए छॾियो। हिकु नावल सिंधी माण्हुनि खे तारीख़ पढ़ण ऐं सम्झण लाइ उत्साहे छॾियो। हा, अॼु बि पढ़ाॾो सोई सॾु जग मशहूरु नावल रिटर्न ऑफ आर्यनस खां इन करे बि मथां आहे जो उन जा शुआव अॻिते हली कंहिं ॿिए रंग में गदावाणीअ जे खोजनाउनि खां मथे राह निकिता। हा हा, उहो सिराज हिते ई किथे आहे, कंहिं न कंहिं दिलि, कंहिं न कंहिं हृदय में, जंहिं दर्द खे सॾे वॾी वाक़े ए दर्द हली आ चई पंहिंजे अंदर में वसाए, बदिले में उन कहाणीअ खे ॻाढ़ी पोशाक उॾाए हमेशह लाइ कंवार बणाए छॾियो, जेका अॻु में बेवाहन वांगुरु उजड़ल ऐं विखिरियल हुई। हिन ए दर्द हली आ लिखी कहाणीअ जो काज मचाए छॾियो। सिराज अठे माण्हूअ जे रूप में जेकी कुझु ॿुधायो ऐं सुणायो सो आमिरनि जे हज़म थियण खां ॻरो हो, पर उहो सभु कुझु पंहिंजी जाइ ते सच त उहो आहे। सिराज उहो पहिरियों सिंधी माण्हू आहे जंहिं महियुनि जे दड़े वारे नक भॻल बादशाह जो भॻल नक अलामती अंदाज़ में सिधो ऐं मुकमिल कयो ऐं शर्मिंदा क़ौम ऐं माण्हुनि खे ॿुधायईं त जहिड़ा सिंधी निज आहिनि तहिड़ी सिंधी ॿोली निज आहे। उहा न कंहिंजी भेण आहे, न कंहिंजी ज़ाल आहे, न वरी कंहिंजी सहेली आहे। सिंधी ॿोली माउ आहे ऐं मादर ॿोली आहे, जंहिंजो मट ऐं सानी कोई बि कोन्हे। सिराज भुलियल ऐं मुंझियल माण्हुनि खे जेके संस्कृत जा कलमा पढ़ंदा हुआ तन खे सिंधी ॿोलीअ जो नारो हणी ॿुधायो ऐं उहो वेदांती नारो पोइ ॾेह पर ॾेह इन्फरादियत सां गूंजण लॻो। सिंधी ॿोली पहिरीं ॿोली, सिंधी ॿोली मादर ॿोली। सो तंहिं करे लतीफ़ साईंअ वारे रावल वारी ॻाल्हि बि दुरुस्त थियो वञे त वरी मथां सिराज वारी माना बि निज निकिरियो पवे। सिराज सिंध जो अहिड़ो सूरज हो जेको बहरहाल सुझंदे में कॾहिं बि न लथो हो त उलही वियो आधीअ राति जो टंडेजाम ऐं नसरपुर जे उत्तर खां कराचीअ जे ॾखण ओलह में, पर पोइ बि संदसि पेरा सिंध जे ओभर ॾखण में खंभा ते भरखां टेड़ुनि जी कतार में वाखा आहिनि। सिंध जे ॿिनि छेड़नि लतीफ़ साईं ऐं साईं GM सैद जे विच वारी विथीअ में जॾहिं सिराज जो सच गॾिजे थो त सिंध जो टेड़ू बि वाखो थियो बीहो रहे। मां कीअं मञा त सिराज हलियो वियो, हू हाणे कोन्हे मौजूदु। जिते इल्म ऐं रोशनी रहंदी, जिते बि सच ऐं हक़ रहंदो, उते सिंध जो टेड़ू पियो टिमकंदो। टेड़ू जेको सिंध जी इब्तिदा ऐं इंतिहा जो साखी आहे, उहो टेड़ू जेको सिंध जे सचाईअ जो सबूत आहे, सिराज जी प्यासी धरती रमंदा बादल वारे नाविल ट्रियाला जी जीअं सिंध जी तारीख़ी बाबनि जीअं आहे, ईअं ई ख़ुदि सिराज सिंध जे टिकुंडे उत्साह जी हिकिड़ी दरख़्शां कुंड आहे। जेतोणीकि असां ऐं तव्हां सभु इहो वेसाह रखूं था त सदा हयात माण्हू दुनिया जे आर्ज़ी जहान मां गुज़री ज़रूरु वेंदा आहिनि, पर हू जेके राह गुज़र जोड़े ऐं ठाहे वेंदा आहिनि से नित नवां सोजरा हूंदा आहिनि। सदा हयात माण्हू हिकु अहिड़ी वाट, अहिड़ो घस ॾेई वेंदा आहिनि जंहिंखे वधीक वसी करणु, संवारणु ऐं ठाहिण जी ज़रूरत हूंदी आहे। ऐं उहा ॻाल्हि बि हींअर सूदो चिटी रही आहे त उन्हनि घसनि ते हलण ऐं खेनि सुधारण संवारण वारा घटि हूंदा आहिनि। पोइ सिंध जे सुञाण हल्के ऐं नई टहीअ मां उमेदूं लाहे नथियूं सघजनि जेके अॻिते हली ज़रूरु सिराज जे ॿारियल मशल खे रोशन कंदा। मेरो ई महबूब असां मारू मन में, ज़ुराब हैदर। टीन एज मेडोना जे नाच ऐं अदाउनि जियां बेबाक हूंदी, पर जॾहिं उन ते इश्क या उन्स वासो कंदो आहे त टीन एजर्स गभरूअनि जो तन विसामी वेंदो आहे ऐं मन कंहिंखे ॾेखारणु ॾुखियो थी पवंदो आहे। जेतोणीकि अहिड़े मन जी रोशनी दूर दूर ताईं फैलिजी वेंदी आहे ऐं पंहिंजे शुआव सां तारीक़ियुनि खे रोशन करे रखंदी आहे। मोहबत जंहिंजा खोड़ सारा मफ़हूम ऐं मानाऊं आहिनि, सा न त कंहिं हिकु पल जी मोहताज आहे ऐं न वरी कंहिं ख़ासि ॾींहं जो इज़हार। मुर्शिद लतीफ़ सरकार चयो आहे त
माण्हू घुरनि माल, आउं सभु ॾींहं घुरां सुपरी। दुनिया तंहिं दोस्त तां फिदा करियां फ़िलहाल, कैस नाम निहाल पसण तां परे थियो। सोचियां थो त ॿारहो ई नफ़्सा नफ़्सी ऐं नफ़रतुनि जे आधार ते जीअंदड़ माण्हू कीअं न पिया मुहबतुनि जो हिकु ॾींहुं चूंडीनि। उन्हनि सभिनी ॾियारनि जा जेके आलमी इदारे जे चार्ट में लिखिया विया आहिनि। मुहबत बहरहाल न को ऐलान आहे, न ई वरी को मुक़ररु कयल इज़हार, न ई वरी उहा कंहिं चार्ट मूजिबि कई वेंदी आहे। मुहबत हिकिड़ो ज्ञान आहे जंहिंजे गहराईअ में लहण खां पोइ ई इरफ़ान मिलंदो आहे। इरफ़ान या महराज माण्हूअ जी पंहिंजी नियत ऐं विलोड़ ते मबनी आहे, ऐं उहा हिकु अहिड़ी मंज़िल आहे जंहिंमें बाक़ी समूरी विलोड़ ख़तमु थी वेंदी आहे। मन शांति ऐं रूह लाजवाब थी पवंदो आहे। केतिरनि ॾींहंनि खां केतिरा ई नौजवान टीनेजर चाहींदड़ ऐं दोस्त मैसेजिस ऐं फ़ोन कंदा रहिया त आउं वैलेंटाइन डे लाइ कुझु लिखां। नवाब शाह जे गबरू सागर जमालीअ रोंदे चयो त हेला आउं पिरीअ बिना वैलेंटाइन डे मल्हाईंदुसि। अखियुनि में ॻोढ़ा हूंदा ऐं समूरियूं मेणबतियूं उजाणियल हूंदियूं। शिकारपुर मां ॿिए नौजवान जमशेद चयो त मुहबतूं हाणे रहियूं ई किथे आहिनि जो वेही उन्हनि ते नाज़ कजे या वरी मुहबतुनि जा ॾिहाड़ा मल्हाइजनि। मुंहिंजूं हिन वक़्तु बि जेतोणीकि समूरियूं हमदर्दियूं उन्हनि नौजवाननि ऐं टीन एजर सां आहिनि, पर खेनि कीअं सम्झायां त मुहबत माण्हूअ जे पंहिंजे अंदर में हूंदी आहे ऐं उहा त परतव हूंदी आहे, पंहिंजे ई अहसासनि ऐं जज़्बनि जो, जंहिंजे मोट लाइ कॾहिं बि तलबगार न थियणु घुरिजे। मुहबत जो ॿूटो जॾहिं वधी वण थींदो आहे त माण्हूअ खे छांवरो बणाए छॾींदो आहे ऐं माण्हूअ में अहिड़ो नारो मस्ताना हणी छॾींदी आहे जो पंहिंजी ज़ात सिफ़ात फितरत या कुदरत बणिजी पवंदी आहे। क्रोध ऐं तमन्ना जी पाड़ वजूद मां ई पटिजी वेंदी आहे। पोइ बि हर नौजवान हर गबरूअ जे अहसासनि खे अॼोके ॾींहं लाइ आज़ादु छॾींदे बसि हिकु दुआ करियां थो त शल वेड़ा वसियल हुजनि, शल जोड़ियूं आबाद हुजनि। जन मुहबतूं माणियूं आहिनि से मुहबतूं निभाए सघनि ऐं जन मुहबतूं नाहिनि माणियूं से मुहबतूं माणे सघनि। आउं विश करियां थो अॼोको ॾींहुं उन्हनि नौजवाननि ऐं सुहिणियुनि दिलनि खे जिन खे अञा ज़माने जो ज़ंग नाहे लॻो। उन्हनि जे अखियुनि में जेके सपना ऐं ओसीड़ा आहिनि ऐं मन में जेकी बि मुखड़ियूं टिड़ियल आहिनि, शल सभु साबिया माणीनि ऐं हमेशह टिड़ंदियूं रहनि। विश करियां थो हीउ ॾियारो उन्हनि हुस्नाक छोकिरियुनि खे बि जेके पल में खिली ऐं पल में रोई पवंदियूं आहिनि। संदन अखियुनि जा ओसीड़ा जेतोणीकि चश्मनि में लिकी ज़रूरु वेंदा आहिनि, पर दिलनि में वॾी रिदम सां धड़कंदा रहंदा आहिनि। ज़ाहिरी तौर ते पोपटनि ऐं भिंभोरियुनि जहिड़ियूं उहे छोकिरियूं अंदरां फटियल ऐं ज़ख़्मी पारीहरनि जहिड़ियूं हूंदियूं आहिनि। अॼोको ॾींहुं विश करियां थो सभ खां अवल उन रिसाले खे जेको मुहबतनि जो साखी ऐं इश्क जो मंशूर आहे, जंहिंजा वर्क छुहंदे आउं सरापा मुहबत बणिजी पियो आहियां। मुंहिंजे अंदर मां क्रोध ऐं हिर्स लॾे लाॾाणो करे वियो आहे ऐं हिकु अहिड़े जज़्बे अहिड़ी नज़र निहार खे मां खोड़िया आहिनि जो हर चहिरो हर अखि ऐं हर नज़ारो रुॻो मुहबत थी लॻे। अहिड़ी मुहबत जंहिंमें पंहिंजो पाण खे थानीको ऐं महफ़ूज़ पियो भायां। विश करियां थो हीउ ॾींहुं सफ़ेद गुंबज़ वारे सखी शहज़ादे शाह लतीफ़ सरकार खे जेको आलम इंसान खे मुहबत जो मंशूर ॾींदे अहिड़ी दुआ सां सदाईं मुरकंदो रहे थो त साईं मां सदाईं करी मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी। अॼु मूंखे ख़ुशी इन ॻाल्हि जी बि आहे त मुंहिंजी मुहबत जी उमिरि बि हाणे वॾी थी वई आहे ऐं आउं घटि में घटि इन लाइक़ु बणिजी वियो आहियां त सिंध खे सुकार कंदड़नि खे पंहिंजे मुहबतनि सां विश करे सघां। छो त मुंहिंजूं मुहबतूं सिंध आहिनि, सिंध सां लाॻापियल आहिनि, जिन में कींझर खे हिंदोरो करण वारो वाह होले थो। हसन दस्त जी जवानी जंपीर मां मोट खाधी त मुंहिंजी जवानीअ कराड़ ते दंग कयो ऐं पोइ हर वस्ती हर वाहण ऐं दराज़नि जो दान वठी दराज़ थींदी रही। उहा जवानी
जंहिं कराड़ ते दंगु कयो हो, सा पंहिंजूं सरहदूं पार करे सचल जे सिट जियां त इश्क कॾहिं बि ॿुढो पोढ़ो नाहे थींदो वारो फ़िक्रो खणी अञा सूदो पई रोलाकियूं करे ऐं सिराज जी इन जुमिले वारो मफ़हूम ॻोल्हींदे अंत खां बेअंत जी हसरत में आहे त शल सिंध खे परचऊं। सिराज त वञी रब खे परतो, सिंध खे परतो ऐं सिंध तोड़े सिंध सां मोहबत जो सिराज बणिजी वियो। हुन पंहिंजी विरद ऐं वरखा सां मिटीअ वॾो मान बि लही वरितो। विश त मुंहिंजी मोहबतुनि जी सन वारे साईंअ खे बि आहे, जंहिं सिंध सां मोहबत जो पंहिंजी पेशानीअ ते अहिड़ो महराब अहिड़ी पणी ठाहे छॾी जंहिंजे शुआउनि मां हिन धरतीअ ते टांडाणा ई टांडाणा जरकी निकिता। अहिड़ो ई हिकिड़ो टांडाणो जंहिंखे तारीख़ुनि केतिरो ई उझाइणु चाहियो पर हू सिंध सां रतीअ जी रिहाण में हमेशह लाइ परची वियो। संदसि मुर्कूं अॼु बि रते देरे जी मिटीअ मां सुगंध जो वेस मटाए समूरी सिंध में महकनि थियूं। विश करियां थो अॼोको ॾींहुं उन्हनि सिंध परतलनि खे जंहिंजे आख़िरी सफ़र में धरतीअ जे गीतनि जी गूंजार सां गॾु आलिन अखियुनि जी वसकार हुई। हिकिड़ो अयाज़ जंहिंखे लतीफ़ सरकार पंहिंजी पेरांदीअ कराड़ किनारे वेड़े वरितो त ॿियो नजम पंहिंजी कला जो कमर उभारे अवेली पंध ते सुतो। विश करियां थो अॼोको ॾींहुं उन आशिक़ पिरीअ खे जेको मुंहिंजो नालो लिखो जा उचार वरजाईंदे पंहिंजो पाण सिंध सां परचाए वियो ऐं दादूअ जे ॾींहं में पंहिंजी आशिकीअ उस्तादी मञाए वियो। विश करियां थो ही ॾियारो शमशीर सरवेच मुंशी ऐं ताजल खे बि जेके वाह जो सिंध खे परता जो सिंध थोरो मुर्की थोरो सुॾकी ॾिनो। अॼोको ॾींहुं शेयर करियां थो, विश करियां थो उन्हनि समूरनि सिंध जे माण्हुनि खे जेके माण्हुनि जी रीति जियारींदा अचनि ऐं तस्वीर बणियल आहिनि इन ॻाल्हि जी त जॾहिं बि ज़मीर जे सौदे जी ॻाल्हि अचे त क़ाइमु रहो हुसैन जी इनकार वांगुरु। तंहिं करे आउं उहो बि चवणु चाहींदुसि त इश्क या मुहबत माण्हूअ जे ज़मीर खां ॿाहिरि कान्हे। सो अॼोको ही ॾींहुं बाज़मीर माण्हुनि खे बि विश करियां थो जंहिंजे ज़िंदगियुनि में जेतोणीक ज़हर उथियल आहे पोइ बि संदन दिलियूं ऐं रूह अमृत बणियल आहिनि, जंहिंसां उहे इंसान ऐं इंसानियत खे फैज़याब कंदा रहनि था। पखनि जी प्रीत माड़ियुनि सी नथा मटीनि, नई वरी सिंध सां कुरेत जो कॾहिं सोचीनि था। अहिड़ियूं शख़्सियतूं ऐं माण्हू आङुरियुनि ते ॻणण जेतिरा आहिनि जन पंहिंजी मुहबत सां कलम सां पंहिंजे मनसब ऐं वित सां सिंध खे परचण लाइ कुझु न कुझु ॾिनो आहे कयो आहे। सिंध मुहबतनि ऐं प्रीत जी सरज़मीन आहे जंहिंमें नफ़रत ऐं फ़साद जी का बि गुंजाइश कान्हे। हितां जे माण्हुनि जे मुहबतुनि ऐं अमन पसंदीअ जूं शायदि केतिरियूं ई तारीख़ूं ऐं ज़माना आहिनि। ख़ुदि ज़मीर ऐं इंसानियत जो अलम बरदार हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम नैनवा जी सरज़मीन ते इहो चई मूंखे छॾियो त आउं सिंध वञा, साबित करे छॾियो त उन दौर में हिकु सिंध ई अहिड़ो ख़ितो हुई जिते अमन ऐं प्यार हो। हू सिंध जे प्रीत भरियनि मुहबती माण्हुनि खे विश कर सो सिंध जे प्रीत भरियनि मुहबती माण्हुनि खे बि विश करियां थो अॼोको ॾिहाड़ो जेको असां जहिड़नि माण्हुनि जे मुख ते ॿारहों ई साॻीअ सूंहं ऐं सोभिया सां मौजूदु हूंदो आहे। उन लाइ असां वटि को ख़ासि ॾींहुं मुक़ररु न आहे। मूंखे इहा ख़बर त कान्हे त इश्क कॾहिं पैदा थियो, शायदि अज़ल खां इहो मौजूदु हो फितरत ऐं कुदरत जे इशारनि में या इरादनि में, पर जॾहिं इहो इश्क हिन सरज़मीन हिन धरतीअ ते वारिद थियो त पहिरियों सजदो सिंध धरतीअ ते ई ॾिनई। इहो ई कारण हो जो दुनिया जी क़दीम तरीन तहज़ीब खां बि क़दीम तहज़ीब सिंध धरतीअ जी आहे। मुंहिंजो इहो ईमान आहे त इश्क हुजे या मुहबत उहा ई तहज़ीबूं ऐं मुआशरा जोड़ींदी आहे। इहा मुहबत ऐं इश्क ई आहे जेको जोड़ूं जोड़ण जी ॻाल्हि कंदो आहे। बाक़ी नफ़रत ऐं निफ़ाक़ किथे बि हुजे मुहबत जो भाईवार नथो थी सघे। ऐं अॼोको ॾींहुं विश करणु घुरां थो उन्हनि माण्हुनि खे बि जेके नफ़रत ऐं निफ़ाक़ में भरिया पिया आहिनि ऐं फितनूं फ़साद बर्पा करे रहिया आहिनि। हिकु दफ़ो उहे पंहिंजे दिलि में मुहबत पाए ऐं अखियुनि में इश्क अटकाए ॾिसनि त खेनि माण्हू प्यारा ऐं नज़ारा न्यारा नज़र ईंदा। हा बिल्कुलु उन्हनि दोस्तनि ऐं साथियुनि खे गुज़ारिश करियां थो त
त पंहिंजी सिंध या सिंधी माण्हुनि खे सिर्फ़ु प्यार जी निगाह सां निहारियो। हर वक़्तु पंहिंजनि लाइ कात कुहाड़ा तिखा करियूं वरितो न ई वरी पंहिंजनि इदारनि या मकतबनि सां कुरेत करियो। पंहिंजनि खे जीअ में जायूं ॾियो त सिंध तव्हांखे पंहिंजी जीअ में जायूं ॾींदी, तव्हां सां परची पवंदी ऐं पंहिंजे इतिहास में तव्हांखे चिटे छॾींदी। न ई वरी नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि ते पंहिंजनि माण्हुनि ऐं इदारनि मां ॾंग कढो। ॿियो न त लतीफ़ साईंअ जी इहा ॻाल्हि मञूं त मेरो ई महबूब असां मारू मन में। ॿोली मुंहिंजी ॿांभिणियाणी ज़ुराब हैदर, हिमालया खां गड़गाहट कंदो हीजो वहंदो अचे मेहराण, उचुनि बर्फ़ेलियुनि चोटियुनि जे सीननि शकमनि पेटनि गोॾनि ऐं पेरनि तां सिरकंदे लुॾंदे नचंदे सुरीला गीत ॻाईंदे हीअं जा वहंदी अचे सिंधु नदी, तंहिंजी तहज़ीब उन अमीक में कठी थियल आहे। जेको अमीक इल्मु आहे, इल्म जी दुनिया में सिंधु सदियुनि खां रोशन आहे। सिंधु सभ्यता इंडस वैली जंहिंजूं सरहदूं जेतोणीक रबड़ जियां सोढ़ियूं कयूं वयूं आहिनि, पर उन जी छिक ऐं कशिश लामहदूद आहे। सिंधु जेका अरोड़ जे अरमाननि खे सदियुनि खां खयों साध ॿेले जो प्रणाम कंदी, सखर बखर रुक जा वकड़ फेरा कटींदी, लाड़काणे जे वर खां वारो वॼाए मुहिन जे घाट ते थधो साहु खणे थी, उन साह जो शूकारो आचर सूमर अंगारे ई आहे। हर वेल सिंधुअ जो अहिड़ो सांघारो वहकिरो बसि इहा ई वराणी ॾिए थो, जंहिंजो अंत या छे मुर्शिद लतीफ़ सरकार लहंदे बसि एतिरो ई चयो त ॿोली मुंहिंजी ॿांभिणियाणी। मूं मथे जेको आचर सूमर अंगारे जो ज़िक्र कयो सो कंहिं बि हवाले सां फज़ूल कोन्हे। आॾतवार सोमवार अंगारो हुजे या ही सिंध देश प्यारो हुजे, से बिन प्राचीन आहिनि। मतिलब त जहिड़ो लफ़्ज़ सिंध क़दीम आहे तहिड़ो ई संदसि ॿोली क़दीम आहे, ईअं ई हिन ॿोलीअ जा लफ़्ज़ बि क़दीम आहिनि। इहो अहसासु मूंखे वेतर तॾहिं घणो थिए थो जॾहिं मुहिन जे दड़े जी कड़ ते वेही ऐं दूर दूर फैलियल सिंधुअ में निहारण ताईं फैलियल आकाश खे ॾिसां थो। ॿोली जेका मुंहिंजे रूह में मुंहिंजी सुतीअ में मूंखे ॾिनी वई आहे, उन जो जहिड़ो उचार उजरो आहे तहिड़ो तरन्नुम सुरीलो आहे। घाट मुहिन जे दड़े जो हुजे या वरी ससुईअ वारो भंभोर जो हुजे, उते जेको बि गॾो धोतो वियो सो ॿांभण ई धोतो आहे। उहो ॿांभण को परूहत क़दीम हुजे या आर्यन जो भीम हुजे, उहो टिफली अजरक ओढ़ियल सिंध ॼाओ हुजे या वरी ससुईअ जो ब्राह्मण बाबो हुजे, आहे सिंधी। सदियूं अॻु में न को फंद फेर सिंधीअ में हो, न वरी उन जे ॿोलीअ में हो जेका सिंधुअ जहिड़ी उजरी आहे, न वरी अॼु को उन ॿोलीअ में फंद फेर आहे। मूंखे हिन में सचपच उन्हनि अज़ीम उस्तादनि जूं चिटियूं धुंधलियूं तस्वीरूं पंहिंजे ख्वाबनि ऐं ख़्यालनि में तहलील थियल मिलनि थियूं, जन पंहिंजे ॿोलीअ जे चिटनि ऐं अक्सनि खे वाखो करण लाइ पेंडोरा जूं पेतियूं ठाहियूं। कंहिं भंभोर जे ठिकरियुनि ते बुजर हैदर जहिड़ा लफ़्ज़ उकारिया विया त कन वरी मुहिन जे थांवनि ते पंहिंजा नाला लिखिया। कन अबुल हसन सिंधी बणिजी लपीअ जा वर खोले छॾिया त कन उस्ताद मोहम्मद याकूब न्याज़ बणिजी पंहिंजी ईंदड़ नस्ल लाइ तजसुस जा दर खोले छॾिया। हीअ तारीख़ जो अणटुट सिलसिलो एॾो त वणंदड़ ऐं दिलि लुभाईंदड़ आहे जो उन जा जेतिरा बि तह खोलजनि था ओतिरो ई ॿोलीअ सां प्यारु थिए थो ऐं उन प्यार जो इज़हार कॾहिं लतीफ़ सरकार पंहिंजे रिसाले जे हरफ हरफ अखर अखर में करे थो त ॿिया वरी पंहिंजे रियाज़तुनि ऐं रोलाकियुनि में कनि था। फरूड़ जे हिन जहान में अहले दिल अहले ज़मीर माण्हुनि उन सॾपड़ा ॾे जे पोयां आहिनि जेको सिंध ऐं सिंधी ॿोलीअ जो सरमायो आहे। हा, मूं ॻाल्हि पे कई मुहिन जे दड़े जी,
जंहिंजे कड़ ते वेही आउं अखियूं पूरे छॾींदो आहियां ऐं उहे छेरियुनि जा छिणकार ॿुधंदो आहियां जेके नाचणीअ जे नृत सां हिकु तख़लीकार जो तसवुर पेश कंदा हुआ। नाचणीअ जो रूप क़दीम लोक शनासन तख़लीक़ कंदड़ देवीअ जो रूप बि ॼाणायो आहे। आउं उन्हनि छेरियुनि जे छणकारनि आवाज़नि ऐं पाज़ेबनि ऐं सिंधी ॿोलीअ जा उचार सुणंदो आहियां जेका मुंहिंजे वॾड़नि हिकु न्यारी लपीअ में महफ़ूज़ करे छॾी, जेका लपी सूरत ख़ती जुगनि खां कंहिं लट में उराटिजी वई हुई। ईअं जीअं लतीफ़ सरकार जा लॻी वाह अंगड़ा ढकिजी विया हुआ ऐं पोइ हिकु सॾु पड़ाॾे ते उहो आवाज़ु पिणु आयो हो त पई खणे पसण कारणु पिरीअ जे। मर्स लतीफ़ सरकार पिरी पसियो त असांखे बि साञा मिली ऐं पोइ ख़बर न आहे केतिरा पतंगड़ा उन पिरीअ उन पसाह ते अची कठा थिया। जन आहिस्ते आहिस्ते उन लपीअ जे अखरनि खे लट मां खोटे कढियो। कन वरी उन पेंडोरा पेतीअ जो दरवाज़ो खोलियो जेके तजस्सुस जी धारा में हक़ीक़त खे वेझो थियणु लॻो। जेका हक़ीक़त अॼु ज़ाहिर ज़हूर बीठी आहे त हीअ ॿोली कंहिंजी बि गोली कान्हे जंहिं तहज़ीब खे इर्तिका ॾिनी, जंहिं जीवत खे चुरण पुरण सेखारियो, उन तहज़ीब खे लिपि सूरत ख़ती न ॾिनाई। इहा भला कीअं मुमकिन आहे त कंहिं क़ौम खे शाहकार शानदार ऐं शाहूकार तहज़ीब त हुजे पर पंहिंजी ॿोली न हुजे? इहो भला कीअं थो थी सघे त जेके माण्हू दुनिया जहान खे तरक़ीअ जूं वाटूं ॾसीन से पाण वरी जाहिल हुजनि, जन वटि अर्ट हुरली ऐं फीथे जी पहिरीं ईजाद कयल हुजे से या त गूंगा हुजनि या वरी ॻाल्हाइनि त ॿोली वरी ॿियनि खां उधारी वठी अचनि। न को इहा ॻाल्हि सम्झ खां बिना घणी ॾूर आहे। इहो उन लाइ बि चवणो पियो जो अक्सर सिंधी ॿोलीअ खे ॿियनि ॿोलियुनि सां जोड़ियो ऐं ॻंढियो वञे थो, जेको हिमाकत खां सवाइ कुझु बि कोन्हे। लतीफ़ साईं जॾहिं लॻी वाह वारी कैफ़ियत में पिरी पसियो ऐं अखि खोले उन पिरीअ जे सॾ पड़ाड़े पोयां रोलाक बणिजी झर झंग झाॻियाई ऐं पंहिंजे रोलाकियुनि खे अहिड़ो त दरसगाह अहिड़ो त इदारो बणाए छॾियईं जंहिंजी सूंह ऐं सिख्या में हिकु तरफ़ GM सैद मोहिजी पियो त ॿिए तरफ़ सिराज उन प्रोली भञण लाइ संदरो ॿधो ऐं पोइ त ॻाल्हि सफ़ा न्यारी बणिजी पई। ॿांभणनि जेकी बि गॾा जिते बि जीअं बि धोता हुआ तन जे सटकनि मां उहे आवाज़ ईंदा विया त ॿोली मुंहिंजी ॿांभणियाणी अला। ईअं ई असांजे सादी सवली सिंधी ॿोली ज़माने जी दज़ ऐं उराटियल लट मां निर्वार थी पई, जीअं सूरज उभरंदे खां निर्वार थींदो आहे, जीअं आब मां हयात निर्वार थी। हाय हाय दिलि खे करार अची वियो। हिक लम्हे लाइ अखियूं पूरे महसूसु कजे थो त अज़ली आवाज़ ऐं वेड़ी चन वारो वचन बि यादि अची वञे। दिलि चवे थी त हिक लम्हे लाइ बि धमाल हणिजे। मूंखे पक आहे त असांजी धमाल ते हिकु पल लाइ मुहिन जी नाचणीअ जो रूह वरी मोटी ईंदो। उहा हिकु भेरो वरी मुहिन जे इस्टूपा ते वॾियूं हंबोछियूं हणंदी, धमाल हणंदी ऐं पक सां उन्हनि राक्षसनि खे पंहिंजो टांडो नाच बर्बादीअ जो नाच करिणो पवंदो। जन सिंधीअ खे धारीअ पिड़ ते उछलाइणु चाहियो ऐं ग़ैरनि जे खाते में लिखणु चाहियो। असांजी धमाल जेतोणीकि भली कंहिंखे जुनून लॻे पर पक अथमि त भंभोर जी सरज़मीन हिकु लम्हे लाइ धड़की पवंदी ऐं उतां विथीर कोथी वियल सिंधूअ जो घाट हिकु लम्हे लाइ झरकी पवंदो ऐं पक सां ॿांभणियाणी ॿोलीअ वारा ॿोल उचारींदी। ससुई जाॻी पवंदी उन जिदोजहद जे रूप में जेका लतीफ़ सरकार साईं GM सैद सिराज ऐं ॿियनि जी तसलसल में हलंदी अचे। ॿोली जेका असांजी सुञाणप आहे, असांजी इर्तिका आहे। ॿोली ई हर माण्हूअ जे जज़्बनि जो इज़हार आहे। सुख हुजे या ॾुख उन जो इज़हार पंहिंजी ॿोलीअ में ई मुमकिन ऐं सवलो आहे। सो अहिड़ी ॿोली जेका बिना सादी ऐं सवली आहे ऐं असांजे दोदनि जो दारू आहे, तंहिंजे वाट खे छॾे असांखे कंहिं बि ओभड़ा ओझड़ में फासाइणु न घुरिजे। मुंहिंजो इहो बि ईमान ऐं अक़ीदो आहे त पंहिंजी ॿोलीअ जी सम्झ हूंदे
तॾहिं ई कंहिं ॿी ॿोलीअ ते दस्तरस हासिल करे सघिबी। छो त हर माण्हू सोचींदो पंहिंजी ॿोलीअ में ई आहे। सोच जेका माण्हूअ जे दिलि ऐं रूह मां निसरंदी आहे उन ते को बि धारियो लेप ॾेई न सघिबो आहे। तंहिं करे असांखे कंहिं बि हालत में भुलिजणु न घुरिजे, न ई वरी पंहिंजे ईंदड़ नस्ल खे भुलाइणु घुरिजे। बातनि ॿोलनि खां वठी पकनि शब्दनि ताईं असांखे पंहिंजे ॿोलीअ जा गीत, तराना ऐं कलमा पढ़णु घुरिजनि ऐं उहा बि पक ॼाणणु घुरिजे त जेकॾहिं असांजी ॿोली साबित ऐं सलामत आहे त असीं बि सदाईं सलामत रहंदासीं। छो जो तहज़ीब जी ज़िंदगी सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ॿोलीअ में आहे, जंहिंजी साख ऐं साबिती तारीख़ मां पधरी थी चुकी आहे। अञा बि जेकॾहिं कंहिंखे वेसाह करणो हुजे त इल्म ऐं किताब उथलाइन किन वधीक साबितियूं मिली वेंदियूं। दुनिया जी कंहिं बि तारीख़ या क़ौम जो दलील ॾियण खां सवाइ बसि एतिरी वेनती आहे त मुहिन खां भिट ताईं जो जेको बि तारीख़ी तसलसल आहे सो कंहिं बि मफ़रूज़े ते ॿधल कोन्हे। उन में हिकु ई हक़ीक़त नुमाया आहे जेका तंबूरे जी तार सां वॼे थी त सिंधी ॿोली निज ऐं प्राचीन आहे, जंहिंजो लबादो भली ॿियनि ॿोलियुनि पातो हुजे पर सिंधी ॿोलीअ कंहिंजो बि वेस न पातो आहे, न को धारियो शब्द चोरायो आहे। बसि रुगो ॿोलियुनि जी जिदत ऐं फसाहतार लफ़्ज़नि खे पंहिंजे रंग में उतारियो अथई, पंहिंजी लपी सूरत ख़ती ऐं सूरत गरीअ में हंडायो अथई। पीरीअ जे पसाह वारे मच ते जेके पतंगड़ा अची कठा थिया ऐं लटोराटियल लपीअ ऐं लिसान खे खोटे कढियाऊं, उन्हनि में सिंध मां शख़्स अव्वल जेतोणीकि सिराजी आहे, जंहिं पुराणियुनि रिवायतुनि ॻाल्हियुनि ऐं चवणियुनि जो दबलो बंदि करे छॾियो ऐं नई राह ॾसी, जंहिंजे शुआव नवां दग ऐं रस्ता खोले छॾिया, जंहिंजे आधार ते ॿियनि पिणु वारा वॼाया। ॿोलीअ जे कम ऐं तसलसल में भितरनि ठिकरियुनि ऐं चिटड़ नक्शनि में जन बि पंहिंजी सोच ऐं सम्झ खे सीड़ायो तन बि अनमोल मोती माणिया। डॉक्टर बलोच हुजे या इब्राहिम जोयो, डॉक्टर अलाना हुजे या MH पंवर, अता मोहम्मद पंवर हुजे या डॉक्टर फहमीदा हुसैन, मोहब्बत बुल्लो हुजे या वरी ताज जोयो, कासिम बुघियो हुजे या वरी हिदायत प्रेम, सभिनी भली अबत पाण मल्हायो आहे ऐं अहिड़ो कमु कयो अथऊं जो संदन पोरीअ ते सचुपचु ॾाढो प्यारु अचे थो। मुंहिंजी फितरत में इहो शामिलु रहियो आहे त आउं दुआऊं ॻोल्हींदो, तलाश कंदो ऐं घुरंदो रहंदो आहियां। शाल सिंध वसे, सिंधी ॿोली वसे वारी दुआ सां गॾोगॾु लतीफ़ साईं जी अनीक दुआउनि खे यादि कंदे हीअ वर्क अॼोको कालम अर्पियां थो सिराज जी उन अर्पना सां सिंध ऐं सिंध वासियुनि खे जंहिंजे पकनि शब्दनि ऐं बातनि ॿोलनि में सिर्फ़ु सिंध आहे। सिराज जी उहा अर्पना जेका हिन पंहिंजे पीउ माउ सां मनसूब कंदे चयो हो त शल सदाईं हयात हुजनि उहे जन ज़िंदगीअ जे ॿियनि बख़्शिशुनि खां सवाइ मूंखे सिंधी ॿोली बि अता कई। केॾी न वॾी दुआ ऐं केॾी न वॾी अर्पना आहे जंहिंमें रुगो ज़िंदगी ज़िंदगी आहे। असीं सिंधी माण्हू केॾा न ख़ुशनसीब आहियूं जो जेॾी अज़ीम असांखे ॿोली नसीब थी एॾा ई उनखे संभालींदड़ महान माण्हू मिलिया जन ॿोलीअ जी सूंहं ऐं हरफ हरफ खे उचारे ॻाल्हाए बचाए वरितो। न त केतिरियूं अहिड़ियूं ॿोलियूं हुयूं जंहिंजो नाम निशान ई दुनिया तां मिटिजी वियो।